इल्लल्लाह वल्लाहु अकबर वलिल्लाहिल हम्द सुब्हान मन जअलल कअबत क़िबलतल लिल मुसल्लीन वहय्यज इश्तियाकहुम इलैहा हत्ता तरकुल औलाद वल औतान राहिलैन राकिबैन शौक तमाम अल्लाहु अकबर ला इलाहा इल्लल्लाह अल्लाहु अकबर वलिल्लाहिल हम्द काल इब्राहीम अलैहिस्सलाम या बुनय्य इन्नी अरा फिल मनाम अन्नी अज़बहुक फंजुर माज़ा तरा वक़द जब अला कुल्लि मालिकिन निसाब अन युदहिया अन नफ्सिही शातन वदानन औ अन सबीन बदनतन सलीमतन समीनतन वक़द वजब अलैकुम फी अयाम तशरीक तकबीरात खलफ कुल सलवात मकतूबतन फाकबिरू या उलल अबसार सुजे सार सगदार सुभान जी अलैहा कर जाए हलान जी कियं पैदा परवर प्यारो नबी आयो को छिड़न ते कोयारो नबी चरैयार मदार महबूब जा अलीशान अगवान महबूब जा बुधो मोमिनो ही अर्ज़ दिल करीब बुधाए तो अब्दुल गनी गरीब ॾिठो ख़्वाब खाथे ख़लील खुदा उठी कर तू सदको सबीले खुदा सदाई संगत सुहिण सुभान जो उठी कर अदब मुंहिंजे ऐलान जो बरी अचार बेगद तू बयान करे पंहिंजी शइ प्यारी सां क़ुर्बान करे कयो ख्याल ख़ासे खलीले खुदा पुनर्पुट ॾियां मां सबीले खुदा अची चई अची बने के आस्तान ते अबा अच तू मीना जे मैदान ते ॾियां सुहिणा सदको तो सुभान खे करियां दाण धरो ऐं तुंहिंजी जान खे कयो अर्ज़ इस्माइल अगदार खे जल्द का जानी मता देर थे शैतान आयो घुमी घाट ते जंहिंखे इंतज़ारी हुई विचां वाट ते कयई अहिड़ो आवाज़ निकर अॻियां वञी मासूम मुनवर ख़ता कयो तुंहिंजे बाबे के हादिया हुकुम कंदो खामखा तुंहिंजी ज़िंदगी ख़तम चयो चागुले आए शैतान तो बुरो बेअक़ल आए बेईमान तूं
कटे कुल उम्र तो कूड़ा कूड़ में कमाई तुंहिंजी वे सब धूड़ में कयल कालू कादर न कटबो सफ़ा मरण तो न हिकु मिनट हटबो सफ़ा हली आयो बदार ते हंद ते जिने सा सदिको उन बंद ते खलीलुल्लाह लालण लटायो बचो अॻियां माल मालिक जे थी पियो सचो थियो हुकुम कातीअ के हिकु हक़ पाक जो न ॾे चाग लेखे चुरो चक जो विगो करी न को वार वरियाम जो न कर जुल्फ ज़ाय ज़रो ज़ख़म जो कुर्बदार कादर जो अहिड़ो कमाल थियो जानवर जनती करो हलाल थियो हुकुम हिकदम वही अचे मथा खणी वञो तुंबो दाद लेजे अॻियां अची बने जे अॻियां ई ऐलान करे पुनल पुट जे बदिरां कुर्बान करे मुंहिंजा दोस्त दिलबर मुंहिंजा दोस्त दिलबर न मलूल थी कई तो कमाए चमक बोल थी आयो जले तो जबरैल हिकदम हली कये बात बयान बेहतर भली चयई सुहिण सुन्नत जो जिशान क्यों उन जण बचो पंहिंजो कुर्बान क्यों बिना ऐब पहरू प्यारो हुजे घुमे जे घटन में मतारो लगे जेको पाण खे वण बदर मां वणे सभिनी खां सुरीलो सदर थी वणे मोहम्मद जो अब्दुल गनी आ गुलाम मोहम्मद मथे पढ़ तो कलमो कलाम इन्नहु ताला जवादु हलीमु कदीमु मलिकु बरू